मरगी, जमी सिर पाटण आला हो रहा। फिर धर लेना खाए करे जितना, जब तो टेंट में जांदी सार डंगरां की ढाल टूट पड़ा। इस तरह हो जा भी जणो जिंदगी का लास्ट ब्याह यू, इस तै बाद तो ब्याह ही नहीं आंदा किसी का। कड़ै खाया ज्यादा, सारी लुगाइयां तै कम खाऊं मैं। हाँ, फिर सारी लुगाइयां 43 रसगुल्ले खावां तो 41 खा लेंदी होगी। ओ रे राम, 41 नी, कदे मैं तो 38 ते बाद एक भी नी खाया। रसगुल्ले तो खांदी भी नी मैं, मैं तो चमचम खाया करूं। हाँ, फिर जदी तो सिर की नसां भी चमचम लाग रही हैं करण। फिर इब तो मन्नै न्यू ही भकांदा रहेगा, कोई दवाई बट्टी भी ल्या के देवेगा? पैसा ले, मैं तो इसो काम पर रह गया, दिन में थानै चमचम खिलाऊं, सांझ थानै बट्टियां खिलाऊं। हे भगवान, 5 रुपया की गोली बद्दल भी इसका कितना जोर लग रहा। बात 5 रुपये की नहीं है, बात 7 रुपये की है। वो 5 की बट्टी ना भी 7 की देवा। फिर उस पर तो ना लिया, ये भी किसी और पर तो लिया। क्यों, तेरे बाप ने पीजीआई खोल रखी है, सारा गाम में एक तो डॉक्टर ले देगा। फिर शहर में तो लिया जाका। अच्छा, इब 2 रुपये बचाने के चक्कर में 20 रुपये का तेल फूक का शहर में जाऊं, कि मेरा दिमाग चल रहा? हे मेरे परमात्मा, ले फिर एक काम कर, या चुन्नी मेरे सर पर तै खोल का मेरे गल में पा का मन्नै घोट का मार दे, जे और नहीं कुछ कर सकता। हाँ बस, मेरा ही सिर हो का मरिए तन्नै जिस दिन भी मरना, मन्नै तो कहना चैन तै रहने दे, देखता हूँ। के कह के लेनी है दवाई? I love you कह के ल्याइए, के कह के ल्याया करा दवाई? दवाई तो दुख तकलीफ बता के ल्याई जाया करा, और क्यों ना शायरी सुना के ल्यावेगा? तो दुख तकलीफ ही तो पूछ रहा भी, क्या के बताना उसका? उन्नै न्यू कह दिए, सर दुखण लग रहा, पेट में दर्द हो रहा, टांगां पीड़ हो रही, और इस मोढे पर तो जरनाटा सा उठ कर जणो सारी ढूही में लग रहा फिरण। यू के हिसाब किताब आ? जिसी तो आप बांगी टेढ़ी सी जो तेरा बीमारी हो, क्यों मेरी बेइज्जती कराओ तो ढंग से बता देना, बोलना के इसना। मन्नै के बेरा के कहवां इसना, मन्नै कौन सा एमबीबीएस का कोर्स कर रखा, न्यू कह दी जाके उन्नै, आपको दे देगा वा दवाई। राम राम डॉक्टर साहब। राम राम जी। डॉक्टर साहब, मेरी बहू का नी सिर में दर्द हो रहा, पेट दुखण लाग रहा, टांगां में पीड़ हो रही है और इस मोढा में तो जरनाटा सा उठ का नी, जणो सारी ढूही में लाग रहा फिरण। हैं? तेरा ब्याह लुगाई गेल ही हो रहा नी भाई साहब? और के 12 सिंगनी गेल हो रहा, लुगाई गेल ही हो रहा भी। फिर बात नू है प्रधान, बेशक ते मन्नै एमबीबीएस, एमबीबीएस का कोर्स ना कर रख्यो, पर इस चीज की गारंटी मैं जरूर ले सकूं कि इस तरह की इंसानां में तो कोई बीमारी नहीं होती। और? बिल्कुल भी नहीं। फिर भी क्या करूं मैं? मन्नै क्या पता? मतलब? मतलब मुझे नहीं पता। अरे वो तो मेरा समझ आ गया, पर तू न्यू थोड़ी जवाब दे सका, कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा तन्नै। कुछ ना कुछ क्या करूं मैं? देख भाई, दर्द तो दर्द हुआ, चाहे टांग में, चाहे पेट में, चाहे सिर में, उस दर्द की तो मैं तन्नै दवाई दे सकूं, पर जोन सा यू ढूही में सारी में जरनाटा फिरने वाला सिस्टम है नी, यू तो कड़ै और दिखा भाई, इस चीज का अपना कोई इलाज नहीं है। अच्छा रा, चल कोई नहीं, तू दर्द की तो दे, कौन सी देवागा दवाई? हाँ, दर्द की ले जा जितनी मर्जी। जितनी मर्जी ना, हम पीस काटा को नहीं कहूंगा, एक गोली दे दे भी। अरे देऊंगा तो एक ही गोली, बस वो तो कहना में आ जा भी हूँ। ला भाई। कै रुपये की आया? 7.5 रुपये की। ठन्नी और बधा दी, 5 की गोली ना 7 की तो पहली लेवा था तू, ये ठन्नी क्या करना की बधाई आया? मन्नै थोड़ी बधाई या, पीछे तो ही महंगी होगी। ले नू तेरे पीछे तेरी किस तरह महंगी होगी यार? अरे मेरा मतलब मेरे पीछे तेरी हुई नहीं, जड़े ते बनकावा नहीं उस फैक्ट्री में तो महंगी आने लगी। अद्धी की पूंछ आने लगी, सारा ना लूट मचा रही है जमी। गाम में कोई और डॉक्टर नहीं है तो इस चीज का पूरा फायदा उठा रहा भी तू। खाता में लिख लिए। यार, इब के करूं मैं? इब किस तै पूछूं इस बीमारी के बारे में? दवाई तो उसकी लेकर जानी पड़ेगी, नी नू तो वा कान खा लेगी मेरी। पर पूछूं किस तै, कुछ समझ भी तो नहीं आ रहा। और सच, गूगल नै पूछूं, कहाँ गूगल पर हर चीज का जवाब हुआ। हेलो गूगल, इस मोढा में तो जरनाटा सा उठकर सारी ढूही में लाग जा फिरण, इस बीमारी ना के कहवां? आप क्या पूछना चाहते हैं, एक बार दोबारा रिपीट करें। हैं? इसी कौन सी बीमारी यार भैया, जोन सी गूगल का भी नहीं एक बारी में समझ आई। देख भाई गूगल, इब ध्यान तै सुन ले, मैं नू कह रहा हूँ कि इस मोढा में तो जरनाटा सा उठकर सारी ढूही में लाग जा फिरण, इस बीमारी ना के कहवां? इस बीमारी को कहते क्या हैं, ये तो मुझे नहीं पता, लेकिन मेरे हिसाब से इसके इलाज के लिए टीटासुल का कैप्सूल खिलाया जा सकता है। टीटासुल? यार, यो टीटासुल नाम कड़ी सुने ऐसा लगा, पर कड़ा सुने याद नहीं आ रहा। चल छोड़ ना परा, इतना सोचने की लोड़ आ। आपां तो खड़ा का पासा करां, जद गूगल ने कह दिया कि इसका इलाज वास्ते वही सही रहेगा, तो फिर गूगल थोड़ी झूठ बोल सका, है कि नहीं? टीटासुल का कैप्सूल ही लेवां। ले, घुट के लेना और थोड़ी सी खड़ी होकर रोटी टुकड़ा कर ले। इबार भी रोटी की कसर रह रही है, ब्याह में खा कर रजे नहीं। मन्नै कौन सा तेरे के ढाल 38 रसगुल्ले खा रखे हैं भाई, 2 दिन भूख लगनी। दोपहर खाए थे ब्याह में तो ये लोग तो डाल नहीं गया वा। चल अच्छा भी खींच के धरया, दे दूंगी भोगा, पर पहले ठीक तो हो जू। ठीक तो जद होई जद बटिया ने गिरता तला तारा की। न्यू की सुक्की गटक लेना, पानी तो लिया दे। अरे ले तो रहे और के फ्रांस तो ले भी बे। अरे यार, एड्डी बड़ी गोली क्या की है? नैन नक्श ठीक करने की। हैं? हैं कहती, जब तेरा बीमारी एड्डी बड़ी बड़ी हो तो बटियां तो बड़ी होएंगी। अरे बिन मत ज्यादा नुक्स निकाल, चुपचाप गुटक लेना। ले यो गिलास रसोई में धर दे। यू के चक्कर हो रहा? दिमाग तो इसका ऐ ही था डंगर आला, ये भी आ गराटे भी डंगर आली लगी मारण। ए तो मुर्रा नस्ल की, के हो रहा तेरा? ओ तेरी बाण का माँ, मैं तो सोचूं था या सिर्फ सोई पड़ी लाग रही है, इस तरह गराटे मारण, यो जाग के बिस्तरी रेंग रही, इसका मतलब कुछ ना कुछ गड़बड़ आ। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, थोड़ी चलो, मेरी बहू का पता नहीं क्या हो गया। मैं फिर तो पता नहीं है कि के हो गया, मैं जाके क्या करूँगा? मैं तो कुछ होया की दवाई दे सकूँ भी। अरे फिर मन्ने थोड़ी पता लग सके कि क्या हो गया। डॉक्टर तो ही तो जाके देखेगा भी क्या हो गया। हाँ, खैर, या भी बात आ, चल फिर तो फट देसी। चल, आ जा, आ जा, आ जा। आओ, आओ, डॉक्टर साहब, ये देखो क्या हो रहा है? ये खड़ा की? अरे डॉक्टर साहब, वो बैठी देख। अरे ओ भाई, जब मैंने तेरे ते पहले पूछा था, तने मेरे ते झूठ क्यों बोला? के झूठ बोल्या? अक भाई मेरा ब्याह लुगाई गेल हो रहा है। हाँ, फिर लुगाई गेल ही तो रहा। गधी की पूंछ रहा लुगाई गेला, कड़े ते लगा लुगाई आ। मैं इसकी राह रेंग रेंग के तो जुगाली लग रही करण। अरे फिर या तो इब लागी रेंगणे, पहले तो ठीक थी ना। मतलब? मतलब कि मैं इसकी दवाई लेने गया था तेरे पता। हाँ। तो तन्ने दर्द पीड़ की तो दे दी थी, पर वो डूई में जरनाटा सा फिरने वाली बीमारी तेरा समझ नहीं आई थी। हाँ। तो फिर मैंने गूगल ते पूछी इस बीमारी के बारे में। ये गूगल कौन है? गूगल कौन होता? गूगल का नहीं बेरा तन्ने? वो जो फोन में एक रजिस पा हर सवाल का जवाब हुआ। अच्छा, अच्छा, फोन वाला गूगल। आखो, तो फिर मैंने उससे पूछा इस बीमारी के बारे में, किसने के कहा? तो गूगल बोले, भाई, नू तो मन्ने पता नहीं इस बीमारी ने कहो क्या, पर इसका इलाज वास्ते नहीं, टीटासुल का कैप्सूल सही रहेगा। टीटासुल का कैप्सूल? आखो, तो फिर मैंने मेडिकल स्टोर पर लेगा, वो कैप्सूल इसका दे दिया। दे दिया? और के? अरे सोरे पोते आदमी, टीटासुल का कैप्सूल तो मैं सही दवाई हो, हाँ? हैं? क्या थी? अब फिर इब के करूं मैं? मन्ना के बेरा? यार, एक दो बार बात पर कहते कहते कहा, मन्ना के बेरा? कुछ ना कुछ तो बताया कर। के बताऊं भी, मैं कौन सा पूछे पत्र देना हूं, अभी मन्ना सारा कुछ पता। मैं तो डॉक्टर हूं भी, बीमारी बता सकूं, अर वा भी जोन सी मेरे समझ में आवेगी। फिर इब नू के हाथ बादर का बैठे रहा, कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा। कुछ ना कुछ तो जद करेंगे, जद कुछ समझ में आवेगा। तो एक काम कर, उन्हें गूगल ने पूछ, वही बताएगा इसका कुछ ना कुछ इलाज। कदी पूछ ले गूगल ना, उसी ने तो कल चढ़ाई सारा। ना फिर और किस इलाज आगा, बतावेगी, हैं? किसने पूछेगा तो? तेरे पर भी कोई ऑप्शन है? ना। बस फिर उसी ने पूछना पड़ेगा। जब क्लेश उसने छुड़वाया तो फिर वह ठीक भी वही करेगा। हेलो गूगल, भैंस का रिंगना कैसे बंद करवाएं? पापी इंसान, तुम्हारी भैंस से क्या दुश्मनी है? तुम लोग सारा दिन चबर चबर जुबान चलाते हो, तो क्या भैंस रेंग भी नहीं सकती? अरे सोरे बूदम आदमी, भैंस का क्यों पूछा? तेरी बहू के भैंस आ, लुगाई के बारे में पूछ भी। ओ, अच्छा, अच्छा। हेलो गूगल, लुगाई का रिंगना कैसे बंद करवाएं? अरे सोरे बूदम आदमी, उरे दे फोन यू, को बना सोरे के। हेलो गूगल, अगर कोई औरत भैंस की तरह रेंगने लग जाए तो उसे कैसे ठीक कराएं? कोई औरत अगर औरत की तरह भी रेंगने लग जाए तो उसे बंद करवाना मुश्किल होता है, और अगर भैंस की तरह रेंगने लग जाए तो फिर तो उसके बंद होने का सवाल ही पैदा नहीं होता। बस, ले ले तार। मैं क्यों लेऊं तार? तो लेना। तन्ने छड़ाया यू क्लेश, अर ऊं भी बहू तेरी आ, मन्ने की टेंशन आ। अरे मैंने उससे अब नहीं कहा, मैं कहा जिससे अब तन्ने अपना स्याणपण का फोन लिया नहीं कि मैं पूछूं सवाल है, फिर तो मिल गया जवाब। उससे अब तक मन तो की ले ले तार। अरे सवाल तो मैंने सही पूछा है, पर वो तेरी गूगल वाली मैडम ने जवाब ही नहीं सही दिया, उन्हें पता ही नहीं कुछ गड्डी पति का। अरे तेरा दे दे फोन यू, या तो मन्ने ही लानी पड़ेगी सीरा कहानी अपना स्याल सीधा। हेलो गूगल, अगर कोई लुगाई भैंसां की टीटासुल की दवाई खा ले और उसके बाद वह सारी हरकतां भैंसां आली लाग जखन, तो उसको कैसे ठीक करें? जैसे लोहा लोहे को काटता है, हीरा हीरे को काटता है, ऐसे ही गलत दवाई के असर को गलत दवाई ही खत्म करेगी। आप उन्हें रुचामैक्स का पाउडर पानी में घोलकर पिला दीजिए। दिखा, इस तरह पूछे करा सवाल। अरे पूछ तो लिया ठीक है, पर इसने जो जो कहा यू ठीक भी रहेगा, कदी कोई गड़बड़ हो जा। अरे गड़बड़ तो पहली हो रही है अभी, ये तो ठीक करने का उपाय है। और जब अपने को और कोई ऑप्शन है ही नहीं है, तो ये तो करना ही पड़ेगा। तो बस मन्ने नू बता कि यू रुचामैक्स का पाउडर कड़े ते मिलेगा? कड़े ते के, जड़े ते तो टीटासुल का कैप्सूल लाया था, उठी ते यू मिल जाएगा। अच्छा, चल फिर तो एक काम कर, तो 2 मिनट बाहर बैठ, मैं ही बाहर लेगा। ले डॉक्टर साहब, पाउडर तो लिया है मैं, पर इस पर तो भैंस, गाय, कुत्ते, बिल्ली, गधे, घोड़े, मुर्गे, खरगोश, सारे कुछ छप रहे हैं। फिर के बात होगी, छपे रहने देना, अपन तो खिलाने दे, मतलब, अरु भी जब गूगल ने कह दिया, अभी इससे ठीक हो जाएगी वा। चल फिर एक काम कर, तो सो पानी चल नाल काढ़, और मैं इतने इसने पानी में ले घोल का। नाल? नाल क्यों? अरे फिर इब तो डंगरा की डाली देनी पड़ेगी उससे दवाई, और नू थोड़ी लेने लग रही है वा। हाँ खैर, या बात भी है। चल तो एक काम कर, इसने ले घोल का, मैं टोऊं इतना नाल। अरे क्यों क्या डॉक्टर साहब, पाई नहीं लगे? अरे मन्ना कोनी पाई यार भाई, के पर उरा भी नहीं। अरे उरी बढ़िया ले, तो एक काम कर, तो पानी पी ले इतना, मैं टोऊं नाल तो। अरे ना ना, बस बस, पाई पाई पाई। बाकी चल फिर आ तो फिर देसी। ले भाई, देवा दवाई वाला पानी। ओ सच, पानी तो मैं उठी भूल आया। ले भाई, दे दे जिस तरह देगा। चल फिर मैं एक काम करूँ, मैं इसकी जीभ दाब लूँ, फिर पकड़ा दिए, ठीक है? अरे, क्या हुआ था तेरा? अरे होंदा के, मैं तो भूल गया था भई, इसका म्हैस की ढाल नीचे नीचे दांत नहीं, इसके तो ऊपर भी आ, इन तो जीभ दाबी सार बुड़का ही भर लिया। ओ, चल कोई बात नहीं, ये तो बेहोश हो गया। ले, पिला दे देसी। ओहो। ओह। ले डॉक्टर साहब, आप भी पियो पाणी। हूँ डॉक्टर साहब, आपका अंदाजा तो कितने देर में ठीक हो जानी चाहिए वा? अरे डॉक्टर साहब, मैं आपने ही पूछूं। अरे डॉक्टर, क्या हो गया तेरा? अरे यू क्या आ गया इसमें? अरे भाई डॉक्टर, मैं मुंह पर धड़ाक मारूं, मेरे के इस तरह मजाक चलेगा? ओ तेरी बाण का, यू क्या हो गया मेरे पता? के देखा, ओ तो गई वीडियो खत्म। इब के इसमें बैठ रहेंगे मोबाइल में, जाके अपना काम धंधा कर लो। और रुक जाओ, एकदम भी नहीं भाजना। पहले वीडियो ना लाइक करो, चैनल सब्सक्राइब करो और शेयर करो इस वीडियो ना, और अपना फेवरेट पार्ट।